अरे भाई, गुरुजी मन कइसे आवत नइ हे रे आज रे? हाँ भाई, सही म नइ आज यार, कइसे करबोन भाई आज रे? मैं कहत रहें, टूरी मन के संग जलौरा खेलथन, आज टाइम पास हो जाही। हाँ, हाँ भाई, बने कहत, पूछ ना टूरी मन ला रे। ए टूरी चंदा, आज गुरुजी आवत नइ हे, त मैं कहत रहें टाइम पास के लिए जनौला खेलते हैं कहिके, का कहत हस बता तो। तुंहर अउ कछु काम नइ रे, सुसवाहा गतर के, गुरुजी मन कल के होमवर्क दे हे, तेला करा अभी। ए, वो तो हमर काल के हो गे टूरी, नइ खेलन कहन उइला, डर्रात हन कहिके कहा। अरे छत्तीसगढ़ के हनी सिंह, हमन कइसे डर्राबो रे? चल तो, चालू कर तो। अउ सुन टूरा, एक ठा एमा शर्त रही, त हमन खेलबोन, बिना शर्त के हमन नइ खेलन। एक ठक शर्त का, हमन 10 ठक शर्त मानबो, त चालू कर तो पहिली। त सुन, मोर शर्त हवे, जेन हा यदि नइ जानही जनौला ला, ओमन गाना गाही। हव चंदा, मंजूर हे, ते कोन ला डरवात हस? हमन ला मत डरवात हे। ले चल, मैं पूछत हंव, अब बताहा तुमन। चल चल पूछ, टूरा कोन ला डरवात हे ते हा, अभीच्चे पूछ। त बतावा टूरी हो, अइसे कोन से चीज हे जो हा सोने के लेकिन सोने ले कम हवय? ए, एला कइसे नइ जानबोन टूरा हमन? बता दे रे चंद्रमुखी तहीं हा। काय दई, मैं तो नइ जानहूं लागत हे रे। ले दे रे, मैं ही बता देथंव, खटिया ताय टूरा हो। ए, जान डारिस बहिनी की रे मन। अब मैं पूछत हंव टूरा हो, तेला बताहा तुमन। काली काली माँ, लाल लाल बच्चे, जिधर जाए माँ, उधर जाए बच्चे। काय टूरा हो, जल्दी बतावा रे। हे, अइसने अइसने पूछत कोन नइ जानही टूरी हो, एला त मैं सोझे जान डारहूं, रेलगाड़ी ह ताय। ए, जान दे रे टूरा मन। अब मैं पूछत हंव टूरी हो, एला बतावा तुमन। दो सुंदर लड़के, दोनों एक रंग के, एक बिछड़ जाए तो दूसरा काम न आए। बतावा टूरी हो, काय? ए हे टूरा मन रे, सोझे सोझे पूछथे, जूता ह ताय। अरे माँ कसम, तुमन थोकन बने कस पूछन भाई होवा, एकदम सरल सरल ला पूछथे, मन तो जान डारत हवय, थोकन दबा के पूछा बने कस। चल टूरा हो, अब मैं पूछत हंव, तेला बतावा। पढ़े बर अउ लिखे बर दोनों म मैं आथंव काम, पेन नहीं, कागज नहीं, बताओ मोर नाम। अरे काय रे, माँ कसम मोला त यादे नइ आत भाई। सोचा रे, मैं त नइ जानत हंव भाई, तुमन सोचा। अबे छत्तीसगढ़ के हनी सिंह, तहीं बता दे, महूं नइ जानत हंव एला तो। मैं कोन से मार जानत हंव, कइसे करबो भाई रे? नइ जानत हस टूरा हो, त अब गाना ल गावा। ए, गाना वाना तो मैं मस्त गा जानत हंव, मैं गाहां गाना ला। ए, सुत गे हे गांव भर गा, टोनही झुपत हे आधा रात के, टोनही झुपत हे आधा रात के गा, चंदवा बइगा, टोनही झुपत हे आधा रात के। हे, मछरी रांधव, कुकरी रांधव, रांधव मुसवा मसाने, नाम हवे मोर चंदवा बइगा, तैं काला खाबे? चल टूरी, अब तुमन बतावा, हमन नइ जानत रहेन, त गाना गा डरेन। ए, टूरा मन सोझे नइ जानिस रे, चश्मा ताय टूरा हो। अब हनी सिंह पूछत देखबे, अब तुमन नइ जाना, मैं उच कर आग पूछा तुमन ला। चल बतावा टूरी होवा, अब मैं पूछत हंव देखबे। हरी थी मन भरी थी, 9 लाख मोतियों से जड़ी थी, राजा जी के खेत में दुपट्टा ओढ़ के खड़ी थी। बतावा का ए तेला? बता दे ना, ते मोर हनी सिंह वाला बाल हे ना, ते नीचे मुंह में उतार दे। ए दादा, ए टूरा तो अजीब से जनौला पूछिस रे, ते बता त रे बहिनी, काय रे? अउ ओतनो म चैलेंजो करे रे बहिनी, नइ जानत मुंडा हो जाहां कहिके। त महूं त नइ जानत हंव रे बहिनी, मोर दिमागे म नइ आत रे। मैं जानते हंव तुमन नइ जाना कहिके, ए हनी सिंह के पावर ए, चला गाना गावा अब। ए, बिछी मार दीस गा, बिछी मार दीस गा, नइये कोनो फुकैया। बड़ पिरावत हे गा, बड़ पिरावत हे गा, हवा का कोनो फुकैया। जान बे, जान बे, छत्तीसगढ़ के हनी सिंह, जा तो, जा तो, माँ कसम जानथस का रे, बिछी ल उतारे बर? नइ जानों दादा, मैं बिछी उछी के बारे म, मैं हनी सिंह हंव, मैं रैप भर ला जानथंव। है उस गरीब के घर अंधेरा, जिसको पता नहीं सवेरा हो, यो यो हनी सिंह। छत्तीसगढ़ के हनी सिंह, तेह पूछे रहेस अउ हमन नइ बता सकेन। अब हमन गाना गा डरेन अउ तेह बता काय तेला। हा हा, मैं हनी सिंह हूँ छत्तीसगढ़ का। जोंधरी ताय टूरी होवा, एकदम सरल ला नइ जाना। बचेव दादा, मुंडा हो पड़ जातिस, नइ जानिस तै मन। चल टूरा, अब मैं ह पूछत हंव, तुमन बतावा। तीन पैरों वाली तितली नहा धो के निकली, काय बतावा? अबे कलवा, तै एको घनी बताए हस, पतिक तई बताबे, हमन दुनों कोहिन कतका बताए हन, ए टूरा त नाच नाच के बताए हे। पतिके मोला पता नइ हे, तुमन देखे रहा दुनों कोहिन। अरे भाई, मैं त नाच नाच के थक गेंव, हनी सिंह के गाना ल गाए हंव त थक गेंव मैं, मैं त नइ जानत हंव, ई टूरा ल पूछ। कइसे भाई, एला तो जाने जाने सही लगत रे, लेकिन नइ बता पाहूं तइसे लगत हे, मैं तो भुला गे हंव। नइ जानत त गाना ल गावा टूरा हो, अउ का देखत हा? अरे, तोर तो गाना चे, ओको कन सोचन ओचन देबे धन नहीं हमू मन ला, गाना ला। त संगवारी हो, हमन तो नइ जानत हन ए जनौला ला, अउ तुमन जानत होहा त कमेंट म बतावा। चल भाई, नइ तो जानत हन रे, गाना गावे बर पड़ही अब। ले भाई, तहीं गा दे रे, तोरे चर्चा चलत हे अभी छत्तीसगढ़ म बढ़िया गाना गाथे कहिके। अब तुमन नइ गाहा भाई, त गाए बर पड़ही यार। छुनुर छुनुर पैरी बाजे रे गोरी, जिवरा म चले छुरी रे। छुनुर छुनुर पैरी बाजे रे गोरी, जिउरा म चले छुरी रे, जिउरा म चले छुरी रे गोरी, आजा पहिराहूँ चूरी रे। अरे भाई, जइसने आथे तइसने अलवा जलवा गा दे रे। अब तुमन ला आत होही, त तहू मन गा के सुना देवा। हे, जेन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। त का करे जा भैया? हे, दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कइसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहा। अउ अगले वीडियो में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।